देख शहर रा हाल राजा खुद चलकर आया। दीवी परखमा चार, निवण कर शीश झुकाया। महादेव जी आगे माथो नीचो करियो, हे बाप जी, मैं राजा हूँ, थोड़ो अभिमान कर लियो। मैं तो ताबेदार हूँ, मेल दियो अभिमान। हम तुमको कन्या दीवी, तुम दे दो जीवन दान। हे बाप जी, मारी आ गौरा पार्वतो है जको आपने दीवी है, एने आपरी आ कला है जको पाछी हमेटो। नारद जी कहे, बापड़ो मने कूटियो न केड़ो हुंकारो भरियो है। राजा कहे, नी वे, जे घणी उतावळ वे थारे तो भले हवा हाथ लेते ही जाओ, हवो। नारद के क्यों? यूं बेता परणीजो, मारे कहूं घर बार कोनी। वे जी कायदे हूं हवो लेन आजो, महाराज ने मेलजो। एन हिसाब हूं बींद बणावो, हिसाब हूं जॉन सेंट लगान आवो, red rose and magnet and fog न हिसाब हूं आवो। यूं बेता गिर परणीजो। कायदे हूं हवो मेलजो। अबे शंकर भगवान और नारद पाछा कैलाश पर्वत आवे। एने राजा हिमाचल पाछा आपरे महल में जावे। बी टेम राणी तकेलिया, राजा, थे आजकल मने लागे कोई नशो पतो करन ढूका। अरे वो मसोणियो जोगी, वो तो घणो घणो बायरे हवाग है तो 1.5-2 महीनो रो है, बाकी डोकरा रो खटको बोलण आलो। एने मने बेम आवे चंवरी में पहली मर जाई। ए राजा, कठे हगपण करियो, कठे बाई ने बेरा में नोखी तो अबीड़ उड़ दो। अरे ओ मसोणियो जोगी रे, मसोणो में रे रे, कठे न घर। तो राणी पूछे, सुण तन मन री बात, जाय रणवास कहवाई, तिरिया आगे जाय पलक में बात बताई, के थारी मत दुर्मत भई, के मत होईगी और, अरे भूपत नरपत छोड़ने थे दीवी खुपरिया घोर। ए राजा, आछा आछा पलियोड़ा टाबर बैठा, जिको ने छोड़ दिया ने मसोणियो जोगी। थने दीवाने छोरो किती पढ़ियोड़ो? राजा कहे, बूझ मती, किताबों भारत में जो हैंग पढ़ ली। हैं? अणु तो पढ़ियोड़ो तीए पास। कहे, रे कठे? कहे, आ तो। कहे, माँ बाप कोई करे काई? कहे, नानेरो कठे? अरे थने की ठा कोनी, हगाई करी की करो? क्यों आजकल हगाई कर दिन कई बूझे, छोरो किती में पढ़े न माँ बाप कोई करे, नानेरे कोई करे, जमी जगह किती के? क्यों हली जमी माय बुरी जो? हाँ, कई मन में मोदी जी, मारो तो कोरन रो प्लॉट है, क्यों माय छतरी बणाई है? भगवान रो भजन कर बेटी रे बाप। तो अबे बी टेम राणी केवे, राजा, कोई परिवार नहीं है, मसोणियो जोगी एकलो बैठो रहे, मसोणो है, कहीं नहीं है। अरे नहीं कोई मायरी बाप, नहीं कोई कुटुंब संगाती। अब नहीं कोई मायरे बाप, नहीं कोई कुटुंब संगाती। अब भोंग हलाहल खाए घूमे जीव मुगलो हाथी। अरे भोंग हलाहल खाए घूमे जीव मुगलो हाथी। अब कोई अकल रा जारी मारी कन्या दीवी डुबोए। अब भूपति नरपति छोड़ने, भूपति नरपति छोड़ने, दीवी खुपरिया घोर, राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव प्रेम सूं गावो भाई जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। भक्तुर भगवान की। ए के अमर जे, अमर तो बकरा वे हो। अमर ईड़ो ने बेच काढे। लिखे, राणी के राजा, नहीं कोई मायरी बाप, नहीं कोई कुटुंब संगाती। अरे वो भोंग हलाहल खाई घूमे जीव मुगनो हाथी। कई अकल राजा री मारी कन्या दीवी डुबोई। ए राजा, कठे माँ बाप है, हैंग दिन भोंग पीड़ो पड़ियो रे, हाथी पे जीव मस्त रहे। नहीं कोई माँ बाप, नहीं कोई नोने, कुछ नहीं है, नहीं उन्हें वोट लागे, नहीं आधार कार्ड, भोमाशाह, कुछ नहीं है। के नी है। राजा कह्यो, होच मत कर, छोरो चैनाइत में है। अबे राजा कह्यो, राणी तू लाली पंचायती मत कर, तू इने जाणे कोनी है। वो कोई आटो मांगणे वाळो जोगी थोड़ी है, तीन लोक रो धणी है और देवताओं रो राष्ट्रपति है। शंकर भगवान देवताओं रो राष्ट्रपति है। हाँ, महादेव और देवताओं रो राष्ट्रपति है। राणी कहे, हाँ करो जे। तो राष्ट्रपति ने हेला मारो और मने तो हाल और पर्ची पत्र बण्योड़ो कोनी लागे के। बी टेम में राजा केवे राणी ने, हुण मारी बात। अरे राणी जाणे अनजाणे इन्हें मत समझो सामी। राणी जाणे अनजाणे इन्हें मत समझो सामी। अब तीन लोक रो ई नाथ इण मांय केरी खामी। तीन लोक रो नाथ इण मांय केरी खामी। हम ईश्वर गंवरा जोड़ भणेला, मान ले म्हारी बात। हम तीन लोक नवखंड में, तीन लोक नवखंड में संत भरेला सात राम गुण गावो भाई। महादेव रो ध्यान प्रेम सूं गावो भाई जी, मोरी श्यां, प्रभु जी, राम जी। भक्त और भगवान की। लिखे, राणी जाण अनजाण इने मती समझो सामी, ओ तीन लोक रो नाथ इण मांय है केरी खामी। ईसर गंवरा जोड़ भणे, ओ आपणे बाई रे जोड़े कांई बींद फूट रो ओपी। राणी के मर जाई पहली, चंवरी आयो पहली कहूं ओपी। ईसर गंवरा जोड़ भणी, मान ले म्हारी बात। अरे तीन लोक नौ खंड में संत भरेला साख। यूं कर, मूतोजी कोमदार ने भेज, एन महाराज ने बुला लाऊं, बाई रो हावो लिखावणो। अब कोमदार गया, एक 80 बरा महाराज हा। जान कह्यो, बापजी, रावळा में बुलावे। महाराज के, आयो भाई, आयो भाई, इमी बोलता बूढ़ा के। महाराज मन में विचार करे, बेटो घर अठे धायोड़ो है, एन घर धके धायोड़ो वे, आपणी इनकम ठीक वे के। महाराज वो खड़ियो घालियोड़ो खाक में, एन आन टीपणियो देखे। बी टेम राजा हिमाचल कह्यो, बापजी, हावो एड़ो लिखाओ जको दसों ही दोष टलाई दे। आपणे शरीर माथे 10 दोष लागू है। तीन दोष इण मन रा कहीजे, तीन दोष इण तन रा। अरे चार दोष वचन रा कहीजे, और दोष एक एक का। संतों केवल लक्ष्य भक्ति का। अबे राजा हावो लिखावे, बी टेम महाराज टीपणी देख ने कह्यो, ए निजर कमजोर पड़ गई, आंधियों बाजे राजा। अरे को कनी, अरे को कनी, अरे की को कनी। ओ आधे फागण तेरसो हावो। हैं? अरे नेड़ो घणो पहुंच्यो, अरे सा टीपणो के। अबे महाराज हावो लिख दियो कंप्लीट। पाछा भीर गया। राजा कह्यो, महाराज हावो लिखणो कीं कोनी वे। के तो? के हावो लेन थाने उठे जाणो पड़ी कैलाश। महाराज कहे, कोई बाई रो ब्याव आयो, मारी मौत आई है। मारे तो हात पीढ़ी में कैलाश देखी कोनी, आयोड़ी कठे है। अरे तने जाणो पड़ी। महाराज कहे, घरे हालो तो बोमणी तो मिली आवो, बीचे मरगांव तो पाछा आवो नी आवो। अबे महाराज मोळा मोळा घरे गया। एन महाराज री लुगाई पूछ्यो, हे प्राणेश्वर, आज आपरी सुरत की मने थोड़ी मोळी लागे, मंदी लागे, उदास लागे। महाराज के, मोळी की कोनी, बोरियां न बिलियां न खूंटी में टोंक दे। अरे हम दियाली यूं कीकर बोलो? के मैं तो कैलाश जाऊं। बामणी के आपणे जरूर कोनी जजमानो री, बीचे मरगा वो तो पाछा हमचारी कुण के, आपणे आळ करो। महाराज कहे रे, आपो थारे मर जावो, आपो थारे मर जावो, इन लारे टाबरों ने दुख वे, के हावो ले नी जावो, महाराज गोईठो छोड़ दो, आपणो तो कितोक जीवणो में। अबे महाराज पाछा भीर वे, बी टेम महाराज रे एक मोटोड़ो छोरो जिकनो नाम वो पपियो। बो कहे, भाई साहब, मैं ही हाथ हालूं। महाराज कहे, नी बेटा, थूं अठी रे, बोरिया दोनों ही पड़ जा के। नी पापा, मैं उठे हालूं, पीलिया खाऊं। नी बेटा, पीलिया हूं मिनख मरे घणा है, पीलिया रो कैंसर रो कोई इलाज कोनी के। अबे महाराज पाछा आवे, एन हावो लेन बहीर वे। बी टेम राजा हिमाचल कहे, बाप जी, आपणे तो शंकर भगवान कने हावो लेन जाणो है। ए राणी कह्यो, बापजी ओ, मार्ग में कोई ढंग रो पढ़ियोड़ो छोरो देख अन हावो पकड़ा देजो। एन पार्वती जी कह्यो, आपणे तो डोकरा कने ही जाए। अबे पार्वती जी कह्यो महाराज ने, बापजी थे हावो लेन बहीर तो वेगा, पण हावो देन कीने आवो? शंकर भगवान रा हेलां कोई थने ठा है। उठे धके एक हीर का बींद घणा बैठा, पाणी भरियोड़ा खाई से जो कोई बटको भर लेला। हैं? बटको भर लेला। तो पार्वती जी हेलाण बतावे शंकर भगवान महाराज ने, कांई हेलाण है महादेव रा। अरे आठ पोर दिन रेण धूणियो अकल धुकावे। अरे आठ पोर दिन रेण धूणियो अकल धुकावे। अब धूणी धवे हेलाण भवन रे होमी जावे। अब धूणी धवे भवन रे होमी जावे। अब कद में नोंदियो रंग हे भाई पद में भलू के पावे। ये कालो नागी गला में सोवे, कालो नागी गला में सोवे, माने लिखने दे आव राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव नवे नित पावो भाई जी, मोरी श्याम प्रभु जी, राम जी। शंकर भगवान की। अबे देखो पार्वती जी महाराज ने हेलोण बतावे महादेव रा के ए हेलोण है शंकर भगवान रा। आठ पोर दिन रेण धूणियो अखंड धुकावे। उठे रात न दिन जोतो वेती रे। धूणी धवे हेलोण पवन रे होमी जावे। शंकर भगवान रे धूणी रो धुओं है जको तो पवन रे होमी जाला। एन दूजड़ा धूणी रो धुओं है जको पवन रे हाथे जाला। एक तो ओ हेलोण है। कदम नोंदियो गंग है। एन एक अने कदम रो पेड़ है, एक अने छोटो नोंदियो है। एन डावा पग रे में डोकरे रे पदम है। कदम नोंदियो गंग है, पदम भलू के पाव। एन कालो नाग गला में सोवे, बोने लिगंदी आव। एन हेंगो मोटो हेलोण है। एक अठूं लगा एन भाकर जितो लंबो हापर लटके गला में, कालिंदार हाप। महाराज के जण बिराल ही हवो। हाप लटके जण बिराल। महाराज हरिया के जुलम कर दिया, हाप खाई तो कावली जी। अब महाराज मन में विचारे, करे हवो ले परान उजनी 2-4 किलोमीटर बाहर जान गांव रा रूंकड़ा नी देखी, उठे पाणी पीन who जाऊं। जानो जाणे, एन मायरा जाणे, पनीजणी जाणे। पनीजन मायरा कंप्लीट वे ठे। अच्छा। अबे रे महाराज, हवो ले परा, एन उजी नगरी 2-1 किलोमीटर धके जा, एन हाकरी ठंडी छियों देख एन पाणी पीन हुईगा। शंकर भगवान ने ठा पड़ी, नारद ओ कंवर राख दे, हूतो है। शंकर भगवान पीवान भेजियो, कह्यो महाराज ने नींद मूं जगाजो मती ने अंदर अंदर उठा नट लियाओ। तो पीवान आवतो कांई टेम लागे। हजी महाराज ने नींद में मोय नोक पीवान में 2.5 मिनट ले जान कैलाश उतार दिया। अदर अदर। महाराज री रापों खोली, नोखें खोली, कह्यो, गांव रे भाई रूंकड़ा देखिया, मकान देखिया। महाराज कहे, 4 किलोमीटर आयोड़ो पाछो लान गांव में कुण छोड़ दियो रे? ना, ना, टाबरां ने पूछ्यो, आ की सिटी है रे? कह्यो, बापजी, इने कैलाश पर्वत कहे। महाराज के, महीना 6 विया बे तो हमें कोनी आई कैलाश। अब महाराज री रापों खुली ने बे धके, 10-1 पाणी भरियोड़ा बैठा, खाई से रूंगता बदियोड़ा, तोंत बदियोड़ा। महाराज के जुलम कर लिया, ये कोई डाचो भर लियो तो कोरोना हूं बतो है। अब शंकर भगवान बूझे, योग निंद्रा पल खोल शंकर समाचार पुछाया, हम बसे बनवास यहाँ तुम कैसे आया? महाराज डरता डरता कहे, बापजी, बामण कही जूं जात रो हिमाचल घर ब्याव, अरे नगर उजीणी में आवियो लायो थारे लिगन। लिखाय। मैं तो थारो हवो लेन आयो हूं। ओ हो हो हो। अरे रे रे रे। हवा रो नाम हुणियो, डोकरा रे घुघरिया बंधिया। कहे, आपां परणीजों टाबर वे, पापा कहे। हमें डोकरो मन में खुशी वियो। एने डोकरो उठे पाणी उड़ावणी हरू करी। कहे, अरे पाणी, पाणी, बिकोर तो कोनी, कोनी। कहे, रे राख, राख, के चार कट्टा बळ पड़िया के। हमें डोकरो कहे, अरे खुशी होया मन माय शंकर भभूत उड़ाई। अब खुशी होया मन माय शंकर भभूत उड़ाई। अरे पक्का भोजन मंगाई ब्राह्मण ने दे जिमाई। अरे पक्का भोजन मंगाई ब्राह्मण ने दे जिमाई। अरे मन भावे सो लीजिए भाई और सीख ले मांगे। अरे रेत कंकर बुवार ने, रेत कंकर बुवार ने घणो बंधायो भार, राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव प्रेम सूं गावो भाई जी। मोरी श्याम प्रभु जी, राम जी, प्रभु जी, राम जी। भक्त और भगवान की।